सऊदी दुबई भा अरब में रही, सऊदी दुबई भा अरब में रही, लाख करोड़ भा खरब में रही। आ गइल छठ दिवाली भैया, आ गइल छठ दिवाली भैया। घरे ऐसन पावन पर्व में रही। दिवाली के छौवे छठ होई, दिवाली के छौवे छठ होई, रंगाई पोताई हर मठ होई। आ कोसी भराएला रउआ घरे, कोसी भराएला रउआ घरे। 24 गो उखन के लठ होई। आ पकड़ी ट्रेन आजे महाराज, पकड़ी ट्रेन आजे महाराज। जनरल चाहे रिजर्व में रही। आ गइल छठ दिवाली भैया, आ गइल छठ दिवाली भैया। घरे ऐसन पावन पर्व में रही। ननका राउर बाट जो हैला, ननका राउर बाट जो हैला, पोखरा पर माई के घाट जो हैला, रउएला बाबूजी बीन के रखले, रउएला बाबूजी बीन के रखले। दुआरा पर राखल खाट जो हैला। सतयुग द्वापर त्रेता भा कलयुग, सतयुग द्वापर त्रेता भा कलयुग। देवता लोग के गढ़ गंधर्व में रही। आ गइल छठ दिवाली भैया, आ गइल छठ दिवाली भैया। घरे ऐसन पावन पर्व में रही।